ଏବେ ହେଇସାରିଲାଣି भात भी एपटे हो सारी आ कि समय खिया स्टार्ट हो सांग फ्रेंड्स मैंने भी अच्छा आउ केत जन अच्छा आसवे आसिया ना रोषे भी सरला कि सी आसी ना सब कम्प्लीट हो सारा चिकेन हो कम्प्लीट तो सब रेडी हो सारा खाली सालुटा अच्छी तो सांग मैंने आज फिस्टा भाया जमा भी लगे कहीं सांग पिला कहीं भी नथिले तो आम 3 जन ही रोषे करूँ जाल गोटे आनलु सबू कलु तो खाया टाइम आसिक सब देखिए सांग पहुँचले तार खायापाई बस पड़े तार पण आम ही बांटुचु से राजा भाई आइले बसले खाइले हाँ कहीं अनुज देख बाड़ी चले जल्दी बाड़ी चले भोक गला आ रही हेनी जल्दी बाड़े खाइबा चिकेन टा बढ़िया देखा भात भी बढ़िया है मत आउ दे पूरा सब ढाली देलु एकाथरे बांटी दिए एकाथरे सांग बस खाइबा आ तेरी सैलाणी कौन